तेहा मोला एकदम कोढ़िया समझथस का वो? अब देख का करत हों मैं तेन ला। तेहा कुछ नहीं कर सकत रे छूतहा, लास्ट टाइम डबल रोटी भर ला बेचबे। 1000 कमाना खेल नहीं है बच्चों का, 1000 कमाना खेल नहीं है बच्चों का। अरे 1000 कमाते कमाते चीची निकल जाता है अच्छे अच्छों का। त मोर घर ला पोते बर के पैसा लुहू रे? ले ना गा सरपंच, अपन हिसाब से दे देबे। चुप बे सारा जिंदा भूत, अपन हिसाब से कैसे दे दिही? हमन ह पोतैया, हमन ह लिपैया, त हमर हिसाब से रेट ला दिही। पाखा ला घलो छाबेच नइ हंव, गोबर मा घलो लिपेच नइ हंव। आगे धकर ला करे देवारी हा बैरी, मोरे बुता हा परेच हावय ना। डोकरी दाई, ए डोकरी दाई, काय रे टूरा? ए डोकरी दाई, अरे का होगे बता ना रे? डोकरी दाई वो, का होगे रे छूतहा? आ हस तब के डोकरी दाई, डोकरी दाई, डोकरी दाई बस कहाथे। कहीं बताबे तभे तो जानहूं मैं हा। डोकरी दाई, मोला पैसा दे ना। बेर्रा नहीं तो, सफा घर के काम ह परे हे अउ मोला पैसा मांगे बर आहे। दे ना मोला पैसा दे ना वो, देवारी तिहार बर जींस पैंट लेहूं कथों ता। पाछू साल के कपड़ा त माढ़े हे ना, कतेक ले ले लेके खरही गांजबे। ओ ह त पुराना हो गे हे डोकरी दाई। वाह रे रोगहा, हमन ह एक ठन कपड़ा ल 4-5 साल ले बउरत हन, अउ तेहा पउर साल ले हस तेन ह जुन्ना हो गे। त उहीच उहीच कपड़ा ल के साल ले पहिनों मैं ह? पउर साल के जींस ल एके घांव भर पहिने हे, संदूक में भराए माढ़े हावे, अउ पुराना हो गे कहाथे बेर्रा ह। नहीं वो, हम ह ए साल नवा डिजाइन के कपड़ा पहिनबो। बन्ने तो रंग बिरंग के कपड़ा माढ़े हे का रे टूरा, अउ कइसने तेहा नवा डिजाइन के पहिनहूं कथस? एक ठन नवा डिजाइन के कपड़ा आहे डोकरी दाई, ए माड़ी में रहा चिरहा सा रथे ना, तइसने वाले पहिनबो हम हा। ये नकटा हा चिरहा जींस ला पहिनहूं कथे। हमर संगवारी मन वइसने जींस ला पहिनथे डोकरी दाई, हमू हा पहिनबो। अच्छा, त तेहा चिरहा जींस ला पहिनबे, बने वाला नइ पहिनस? हव, हव, माड़ी में चिराय रहिथे तइसने जींस ला पहिनबो हम हा। अच्छा, त अस काम कर, जा तोर सफा जींस पैंट ला लाबे, मैं हंसिया म पइलाथों तहां रात अउ दिन पहिनबे। अउ तोला पइले उइले नइ आय डोकरी दाई, पइलतेच हों कहिके फरफर ले चीर देबे, फरिया काम घलोक नइ आही। कइहां मोला पइले नइ आही रे, लइका हों तब के तो तुमा साग ला पइलत आवत हंव। तैं हा पैसा देबे धुन नइ देवस डोकरी दाई, एक ठन बता तो मोला। हमर घर ला छाबन मुंदन लग दे रे बेटा, तहां दिहूं तोला पैसा। अतेक जर जवान मनखे ल तेहा छाबे मुंदे ल कथस, त तोला सरम लागथे धुन नइ लगे वो? जवान मनखे के रहत ले डोकरी ढाकरी मन ह छाबही मुंदही रे छूतहा। मोला पैसा दे चाहे मत दे डोकरी दाई, फेर मैं हा अपन जांगर में कमा के नवा डिजाइन वाले जींस ला लेके पहिनहां। बराबर एक झउहा गोबर ला फेंकन नइ सके छूतहा हा, तेन अपन जांगर में कमा के चिरहा जींस ला लेहूं कथे। तेहा मोला एकदम कोढ़िया समझथस का वो? अब देख का करत हों मैं ह तेन ला। तेहा कुछ नइ कर सकस रे छूतहा, लास्ट टाइम डबल रोटी भर ला बेचबे। मिस्टर गुठलू, जब तक कमाएगा नहीं, तब तक खाएगा नहीं साला। ढुलेना, ए ढुलेना, कहाँ हस? आ तो जल्दी आ तो तेहा। कइसे भाई गुठलू, का होगे रे? तोर तावा ह एकदम लकलक ले तीपे हे, तइसे लगत हे। हव, आज मोर दिमाग एकदम गरम हे। चल ना त भट्ठी डहन जाबो पगला, दारू पी के आबो। भग बे सारा, मैं दारू उरू नइ पियंव। तेहा दारू नइ पियंव कथस, त का बियर ला पीबे का रे? तेहा दारू उरू के नाम झन ले रे सारा ढुलेना। अरे का होगे तेला बताबे भाई गुठलू, आज तब के उत्ता धुर्रा बकत हस। मैं हा अपन जांगर में कमा के फटहा जींस लेहूं कहिके वादा करे हों रे अपन डोकरी दाई ला। अच्छा, ओ टुरा चुचरू पहिनथे तइसने वाला? हव, हव, उसने वाला। अबे ओखर जींस ह तो पूरा 1000 के हरे बे। त काय मैं ह नइ ले सकहूं रे 1000 के जींस ला? 1000 कमाना खेल नहीं है बच्चों का, 1000 कमाना खेल नहीं है बच्चों का। अरे 1000 कमाते कमाते चीची निकल जाता है अच्छे अच्छों का। तैं ह मोर बर 1000 के लइक काम खोज, मैं सब काम ला कर डरहां। अच्छा, त डबल रोटी बेचबे? डबल रोटी बेचे बर तो नइ आवय भाई। त करगा सांटे ल जाबे? अहा, अब्बड़ घाम करत हे, मरत ले खजवाथे। त अस काम कर तेहा, छेरी चराए बर जाबे? छेरी मन ह एती तेती भगथे सारा मन ह, नइ जावं भइगे। सारा कोढ़िया, काहीच काम ल नइ करों कथस त काय काम ल करबे रे? मैं हा एक दिन में 1000 रुपया कमाओं, तइसन काम बतावस नहीं रे। तेखर ले बढ़िया ना, तेहा पटइल घर के एक बोरा धान ला चोरा ले। माँ कसम भाई ढुलेना, तेहा तो मोला एकदम चोरहा समझ ले हस। अउ काय तबे, बने तो कहत हों, साले इहाँ बिना मेहनत के तुतरू तक ह नइ मिले, अउ तेहा 1000 के बात करथस। त 1000 कमाए बर का एकदम जांगर के टूटत ले कमाए लगही का भाई ढुलेना? त तेहा का चना मुर्रा समझ के रखे हस का रे? बिचारा किसान मन ह घामे घाम हर्रस हर्रस पसीना चुचवा चुचवा के कमाथे, तब जाके 1000 मिलथे। चल बे, ते लबारी मारत हस। पटइल कका मन ह तो 1-1.5 लाख कमाथे रे। अबे, ओखर कर बिकट ले जमीन हे, त ओहा 1-1.5 लाख रुपया कमाथे। अउ तुंहर घर आधा एकड़ तक नइ हे, त ते कइसे करबे तेहा? अबे, हव यार ढुलेना, तेहा तो बने कहत हस। हाँ, त मेहा लबारी मारबे नइ करव ना। ओखर ले बढ़िया तेहा मोला 1000 के उधारी दे देना भाई ढुलेना। मोर घर के चिमनी ल बारे बर 1 लीटर माटी तेल ह नइ हे, त तोला कहाँ के 1000 उधारी देहूँ रे भाई? मतलब तहूँ ह एकदम भिखारी पर गे हस। अब मोर घर में 1 लीटर माटी तेल घला नइ हे त भिखारी समझ ले ना भाई। ए रे गुठलू, सुन तो रे। हाँ, कइसे भाई खसट्टा, का होगे बताव ना। अरे, ओ गांव के सरपंच ह घर पोते बर कहत रहिस हे रे। हव ना, पोत देंगे ना। हव, हमन तो पोतेच बर खड़े हवन। चलो त सरपंच से बात कर लूहू पैसा कौड़ी के बारे में। हव, हव, ले हमन संगवारी धर के आवत हन। ले ठीक हे त, मैं ह जावत हंव, जल्दी चल दुहू, हैं, सरपंच घर। ले ठीक हे ना भाई खसट्टा, कहाँ जाथस ते जा। ए दे रे ढुलेना, चल भाई, पैसा के जुगाड़ होगे रे। हव, हव, चल, सरपंच के घर ला बने महंगा म पोतबो। सरपंच, ए गा सरपंच, घर में हवस का गा? ए सरपंचिन भौजी, चुप बे, साले बेलबेलहा। हाँ, कइसे गुड्डू? आओ बैठो, बैठो। त कइसे आना होइस जी हमर घर तुंहर? वाह, कइसे बात करथस गा? तहीं तो खसट्टा भाई ल भेजे रहेस का, लीपे पोते बर आदमी खोजे बर, त खसट्टा भाई भेजे हमन ला। अरे हाँ, हाँ, ओ खसट्टा बाबू ल कहे रहेंव, हव, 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 याद आइस अब। त मोर घर ला पोते बर के पैसा लुहू रे? ले ना गा सरपंच, अपन हिसाब से दे देबे। चुप बे सारा जिंदा भूत, अपन हिसाब से कइसे दे दिही? हमन ह पोतइया, हमन ह लिपइया, त हमर हिसाब से रेट ला दिही। त के पैसा लुहू तेन ला बता ना रे गुठलू। वइसे तो हमन ह सब घर ला 5000 लेथन, फेर आप मन के घर के हिसाब से 4000 लगही सरपंच। वाह, कहाँ 4000 रुपया लगही रे? नान नान दू ठन कुरिया हे, एक ठन रंधनी खोली अउ एक ठन टट्टी खोली। ओ सब तो ठीक हे सरपंच, मान ले ना सेनी म चढ़ के हमन ह तोर दीवाल ला पोतत हन, त जझरंग ले गिर गेन त कतिक कन खर्चा लगही? हव, हव, बने तो कहाथे गा सरपंच। अरे नहीं रे, ओतना कन मत लेव रे, मोर डौकी ह जानही त फेर मोला बखान डरही। त तोर हिसाब से कतना कन देबे तेन ला बता पहिली। मोर हिसाब से तो 2000 दुहूं। कहीं गलत कहि डरेंव का भाई गुठलू? एकदम खखवाय असन देखत हो, जानो मानो हबक दुहूं तइसे। त खखवाय असन नइ देखही त काय तोर आरती उतारही पोर? गांव के अतना बड़े सरपंच होके अतना जर घर ला लिपवात पोतवात हस, त 2000 दुहूं कथस त फबथे गा? त हमन ह तो 2000 में पोते के बरस तक नइ धरन, फेर तेहा पूरा घर ला पोते के बात करत हस। फेर तुमन तो बिकट महंगा कथो रे बाबू, तोर भौजी जानही त मोला मरत ले बखानही। अरे भौजी ह खिसियाही कहत त ले 500 ला छोड़ देथन सरपंच, तेहा 4000 नइ देके 3500 रुपया देबे। अच्छा ले त मोर घर ला 3500 रुपया म पोत दुहू, अउ कब पोते चालू करहू तेला बताव। ये काली जान पोतबो तोर घर ला। कस गा सरपंच, तोर अतेक जर घर ला हमन ह पोते बर ठेका धरे हन, त एक कप चाय घलोक नइ पियास गा। तोर भौजी ह घर में नइ हे तेखर सेती कहा रे जिंदा भूत, फेर तुमन ला एक कप के जगह में एक एक लोटा चाय पिया रहितेंव। त कहाँ भेज देहस निपोर भौजी ला? तोर भौजी ह गुड़ाखू ला धर के तालाब डहन गे हे रे टट्टी। ले ओखर आवत ले बैठू त बैठो। ले नइ लगे गा सरपंच, ते अपन मुंह से कहि देस उही बहुत बड़े बात हे। ले ठीक हे त हमन जावत हन। हव, हव, ले त काली जान जल्दी आहू। मोर तो चिरहा जींस बर 1000 के जुगाड़ होगे रे भाई। तीनों झन 1000 धरबो ना भाई गुठलू। अउ 500 बचही तेला कइसे करबो रे? दारू पिएंगे, हम तो दारू पिएंगे, देवारी तिहार में दारू पिएंगे, टोटा के आत ले दारू पिएंगे। हव, हव, फुल पार्टी करबो सारे ला। अबे साले जांगर चोट्टा हो, ज्यादा लफर लफर मत मारो, काली बिहनियाच ले पोते बर आना हे। I am ready गुठलू। हव, बिहनियाच ले जाबो सरपंच के ला पोते बर।